सकलें पासापिं, ज्वजलपा। जिं भतिचा खँ न्ह्यथनेगु छु धकाः धाःसा थन न्हाचः सुथय् जिल्ला धकाः धाःगु ला ख्वप जिल्लाया। थौंकन्हय् जिं ख्वप जिल्ला स्वयाच्वनागु जुयाः ख्वपय् जि वने धुंकाः धायेमाः। जिम्ह ला नेवाः मस्तय् हिसाबं जि स्वनिगः देशभरय् खः। ख्वपय् नं दु नि, थौंकन्हय् थ्व नेवाः आन्दोलनया खँ। जिं स्वले दुने दुने तःधंगु छगू दु नि, शक्ति चाहिँ निर्माण जुइगु अवस्था चाहिँ तसकं बांलाः वयाच्वंगु। उकिं थ्व थौंया गुपति थन येँया कार्यक्रम अन नं वनी धकाः गुपति न्हाचः खँ जुल नि। जिं स्वले अन नं याकनं बरु वनीगुपति कार्यक्रम दयेकेमाः। वनी धकाः धाःसा सम्भावना दकलय् अन अप्वः थन हानं छगू मानसिकता छगू छु दु धकाः धाःसा जिं भतिचा राजनीतिक रूपं स्वयेबलय् खँ ल्हायेगु खःसा येँ भतिचा जातीयता यो दु नि, खँया आन्दोलनय् भतिचा न्ह्यःने लाः। येँ, यलय् नि जातीय व वर्गीय नाप नापं थन दु नि, आन्दोलनया थन खँय् भतिचा न्ह्यःने। ख्वपय् भतिचा वर्गीयताया खँय् दु नि, भतिचा अप्वः दु नि। थ्व झी निम्ह किपा नाप संघर्ष जुयाच्वंगु कारणं यानाः भतिचा वर्गीय आन्दोलन नाप अन आन्दोलन न्ह्यःने लाःगु कारणं यानाः जातीय आन्दोलन अन भचा विकास जुइ मफु। उकिं आः जि थः स्वयं जि नं वनागु जुयाः गन तक लगे दु अन सम्भावना तसकं बांलाः। थ्व गुपति ज्याझ्वः दय्काच्वंगु दु, थ्व ज्याझ्वः सायद थौं गुपति अवस्था थ्यन धकाः येँया झीसं जानकारी न्यनेबलय् सकलें पासापिन्सं जिं स्वले थःथःगु त्वालय्, थःथःगु क्षेत्रय् पासापिन्सं मनंनिसें चाहिँ जिं स्वले आः वाःचाय्काः न्ह्यःने वनेमाल धइगु जिं स्वले खँ त म्वाः थें च्वं। उकिं जितः गन तक लगे दु पासापिनि अलमल चाहिँ जुइ म्वाः थें च्वं। संविधान सभाय्सं संविधान दय्की धकाः धाःगु जनताया बल, जनताया दबाब जूसा अथे मध्ये नं येँ च्वंपिं, थ्व येँ स्वनिगलय् च्वंपिं नेवाःतय्सं हरेक आन्दोलन निर्णायक म्हितीपिं झीपिं दक्व दिवस पिने वःपिं सभासदत च्वनाच्वंगु थाय् चाहिँ स्वनिगलय् च्वंपिं नेवाःतय्सं थ्व आन्दोलन निर्णायक म्हितल धकाः धाःसा इपिं च्वनीगु थाय् वन। उकिं इपिं गम्भीर थासय् लाइगु अवस्था दु। उकिं भचा झीपिं संगठित नं हानं आः तक गुपति संगठित जुयाच्वंगु शक्तित नि भचा सशक्त रूपं पति संगठित यायेगु चाहिँ जिं स्वले जरुरत थें च्वं, मदु ला? छाय्धाःसा जातीय, सामाजिक, सांस्कृतिक रूपं जक झीसं नि थ्वइत मस्वासे भतिचा अझ सशक्त रूपं फुक्कं दु नि सशक्त ला जुइ मखु। विशेष यानाः थन गु आन्दोलनय् क्वहां वइ धइपिं, ज्यान पाइ धइपिं ला ल्याय्म्हतय् खः नि। थ्व ल्याय्म्हतय्त भतिचा छगू थःगु ढंगं दु नि अलग। झी थ्व संघर्ष समिति दथुइ दुने नं ल्याय्म्हतय् छगू शक्ति। झीसं ज्यान आन्दोलनय् नां नं कयाः झीसं स्यायेगु जुइ, सीगु जुइ, नेवाः राज्य कायेगु जुइ, झीसं हरेक झीसं नारा बी नं। उकिं दु नि, थ्व तबकयात नं दु नि झी पासापिन्सं ल्वः ममंकुसे पासापिन्सं थुकियात नं ध्यान तयेमाः धइथें दु। छाय्धाःसा निर्णायक भूमिका म्हितीपिं कन्हय् वयाः ल्याय्म्हतय् खः। उकिं दु नि पासापिन्सं थ्व क्षेत्रय् नं विशेष यानाः ध्यान तयेनु। जिगु थःगु गनं खँ ल्हाये फःसा जि थः दुने ला जिं न्हापांनिसें छु धयागु धाःसा आः नेवाःतय्सं सशक्त रूपं न्हिला संविधान मच्वल, पिकः पिकः, पिर पिर दयाः नं संघीयता व पहिचानया कारणं यानाः संविधान मच्वःगु खः नि। अथे खःसां व दु नि संविधान च्वयेमाः धाःगु पक्षयापिं छकः धायेमाल का। झक्कु प्रसाद सुवेदीयात नेतृत्व याःगु खः नि संविधान मच्वःगु बापत। थौं पहिचान व संघीयता विरोधीतय्त दु नि झीसं निम्हपिन्सं नेतृत्व छाय् मधाये? थज्याःगुपति दस्ता दु नि जिं स्वले भतिचा आः पासापिन्सं भचा दुनेंनिसें जिं स्वले मनं दुनेंनिसें वय्के माः थें च्वं। छाय् उजुर धकाः धाःसा दु नि इपिं चाहिँ जिं स्वले सुरुवात झीसं यायेमाः, देशभरि जनजातिया बाहुल्यता खः नि। मधेसी फुक्कं दुने संयुक्त जुल धकाः तःधंगु उत्साहजनक म्ये झीसं खँ न्यने धुंकाः पासापिन्सं जिं स्वले त्वाःत्वालय् विशेष रूपं थ्व अभियानयात दुने न्ह्याः हुंकीगु। थ्व झीगु आन्दोलन, आन्दोलनं जक दुने झीगु पति माग पूवनी। जिं स्वले दुने अन्यथा न्हाचः पासापिन्सं छम्ह कांग्रेसया लिक्क लाःम्ह पासां दुने च्वइ ला मच्वइ ला, संविधानया बाकस ज्वनाः बिस्युं वनी ला धकाः दुने ग्याःचिकु पहलं लिपा भविष्यया खँ ल्हानाः दुने अलमल जुइ चाहिँ जिं स्वले मत्यः थें च्वं। उकिं पासापिन्सं जिं स्वले व संविधान सभाय् दुने च्वंगु बल झीगु ल्हातिइ लगाय् तयेगु। अब उबलय् दुने संविधान सभाय् दुने दुहां वंगु जूसा ला सायद दुई तिहाई ला उबलय् दुगु खः नि। सायद संविधान सभाय् दुहां मवंसे संविधान सभाया बाकस ज्वनाः बिस्युं वन। आः खबरदार, संविधान सभाया बाकस ज्वनाः वनीपिं मनूतय्त आःनिसें खबरदार यायेगु पति नं झीके दुने छगू, दुनेनिसें छगू आक्रोश। गथे जनजाति, मधेसी फुक्कसिनं पिकाल, नेवाःतय्सं आः पिकायेगु चाहिँ ई वः दइ। उकिं मध्ये यल देय् धकाः धाःगु छगू थज्याःगु देय् रूपय् कयाच्वंगु दु। उखुन्हुया आन्दोलनय् दकलय् अप्वः सशक्त रूपं प्रदर्शन याःगु थाय्। आः यलय् दुने थौंया गुपति मुँज्या पासापिं उपस्थित जूपिं पासापिन्सं भतिचा थुइका वने फत धकाः धाःसा दकलय् मुख्य विचारय् जुन बीमाःगु खः। विचार जुन दुहां वन कि व विस्फोट जुइगु खः नि। उकिं जिं स्वले थौं झी सकलें विस्फोट जुइगु माःगु ई नं झीत धया वये धुंकल। थुलि हे खँय् दुने पासापिं न्ह्याःवनी धइगु आशा यासें जिगु भक्तपुरया न्हाचः जिं धया भक्तपुरय् आः झन अन सशक्त रूपं अन संगठित जुया वयाच्वंगु। थ्व खँ जानकारी बिसें पासापिन्त न्ह्यःने बिदा जुइ। ज्वजलपा।